तोते हाट बजार रे पेट चाखंडक पाई किए दिन काटई खरा बरसारे तो भजन गाई गाई जगारे जगन्नाथ महाबाहु कही जगारे जगन्नाथ महाबाहु कही तारुछु मारुछु सब तू करुछु जगारे ओ बिनु अन्य गति नाही जगारे ओ बिनु अन्य गति नाही। ब्रह्मा विष्णु तू शिव शंकर तिनि रे एक जे तू ही तू पार्वती सती लक्ष्मी सरस्वती भिन्न भिन्न तोर नाही तू ही ब्रह्मा विष्णु तू शिव शंकर रे एक जे तू ही तू पार्वती सती लक्ष्मी सरस्वती भिन्न भिन्न तोर नाही परस्पर शून्य देही जगरे जगन्नाथ महाबाहु कही जगरे जगन्नाथ महाबाहु कही। जे धरित्री तू अटू अंबर सप्त चराचर तू ही तू देऊ विपत्ति तू देऊ संपत्ति दश अवतार ने तू ही जे धरित्री तू अटू अंबर सप्त चराचर तू ही तू देऊ विपत्ति तू देऊ संपत्ति दश अवतार ने पापीଙ୍କୁ तारिबा पाई जगारे जगन्नाथ महाबाहु कही जगारे जगन्नाथ महाबाहु कही किए बिकाई तोते हाट बजार रे पेट चाखंडक पाई किए दिन काटई खरा बरसारे तो भजन गाई गाई जगारे जगन्नाथ महाबाहु कही जगारे जगन्नाथ महाबाहु कही तारुछु मारुछु सब तू करुछु जगारे तू बिनु अन्य गति नाही जगारे तू बिनु अन्य गति नाही जगारे तू बिनु अन्य गति नाही। आज्ञा नमस्कार मते जानिथिबे मु सुभाष दास अनेक दिन हबो भलो गीतर संधान रे मु थिली आउ एबे सुंदर सुंदर भजन नहीं कि आसी उमेश बाबू उमेश चंद्र नायक अति सुंदर भजन एवं ताकू स्वर कर मु तो कहि परिबिनी कारण स्वर सी करती भजन लेखन्ति सी उमेश भी सी कहे जे मु ये भजन लेखिनी माँ बराही ठाकुराणी लिखिछन्ति ये भजन को तेणु आमे कौन करिछु सी करिछन्ति आपण माने शुणिबे आपण शुणिकी तार प्रकृत मूल्य देवे कारण भजन जहाँ चली वर्तमान
ସେ ଭଜନଠାରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଅଲଗା ଭଜନ ଆପଣ ଶୁଣିବେ। ଅନେକ ଦିନ ପରେ ସୁଭାଷ ଦାସର କମ୍ପୋଜିସନ୍ ଶୁଣିବେ। ଅନେକ ଦିନ ପରେ ଉମେଶ ବାବୁଙ୍କର ଲେଖା ଶୁଣିବେ ଏବଂ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଶୁଣିକିରି ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଗୀତ ଅମୂଲ୍ୟ ସମ୍ପଦ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ରହିବ। ସୁଭାଷ ଦାସ ଏ କଥା କହୁଛି, ପ୍ରମିସ୍ କରି କହୁଛି ଆପଣମାନଙ୍କୁ।